पाण पढ़ंदासीं ए ऐं एन में फर्क ऐं ए ऐं एन छा आहिनि। ए ऐं एन ॿिन्ही जी माना पहिरीं ॻाल्हि हिकु आहे, हिन जी माना साॻी आहे, हिन जी माना साॻी आहे। बहरहाल ही आहिनि छा, दीज आर आर्टिकल्स, दीज आर आर्टिकल्स, या वरी हिननि खे आर्टिकल्स या वरी डिटरमाइनेटर चइबो आहे, या वरी छा चइबो आहे, हिननि खे डिटरमाइनेटर चइबो आहे। अच्छा, हाणे हिननि जो इस्तेमाल जेको आहे उहो कहिड़ो आहे। आमतौर ते असां वटि चयो वेंदो आहे त जेकॾहिं ए ई आई ओ यू हिननि सां जेकॾहिं को लफ़्ज़ अचे, यानी वॉवेल लेटर सां को लफ़्ज़ अचे त उन सां गॾु एन इस्तेमाल थींदी, जॾहिं त बाक़ी सभिनी लफ़्ज़नि सां जीअं बी आहे, सी आहे, डी आहे, एफ आहे वग़ैरह वग़ैरह उन्हनि सां वरी एन जो इस्तेमाल थींदो। पर इहा शइ ग़लति आहे। छो त मिसाल जी ॻाल्हि असां वटि लफ़्ज़ आहे यूनिवर्सिटी, यूनिवर्सिटी लफ़्ज़ आहे, हिन जो पहिरियों अखर यू आहे यानी वॉवेल आहे, पर यूनिवर्सिटी सां तव्हां ए इस्तेमाल कंदो, एन इस्तेमाल नथा करे सघो। अहिड़े नमूने सां फर्ज़ कयो तव्हां वटि आहे 1 रुपी नोट, ठीक है, 1 रुपी नोट में पहिरियां ओ आहे, पर हिन सां तव्हां ए इस्तेमाल कंदो, एन इस्तेमाल नथा करे सघो। अच्छा, उन खां मिसाल फर्ज़ कयो यूरोपियन पर्सन, यूरोपियन, हाणे जी यूरोपियन लफ़्ज़ आहे त उन सां गॾु बि ए इस्तेमाल थींदी। हिन असुल मक़सद कहिड़ो थियो, मक़सद थियो हिननि जो आवाज़। त आवाज़ कहिड़ो आहे, आवाज़ हिन में ये जो आवाज़ आहे, हिन में वाह जो आवाज़ आहे, हिन में वरी ये जो आवाज़ आहे। त इन्हनि लफ़्ज़नि सां ए इस्तेमाल थींदी, हिननि सां असां सभिनी लफ़्ज़नि सां एन इस्तेमाल नथा करे सघूं। त पोइ अचो त पढ़ूं त आख़िर हिननि जो फ़र्क़ु कहिड़ो आहे ऐं कहिड़नि लफ़्ज़नि सां ए इस्तेमाल थींदी ऐं कहिड़नि सां एन इस्तेमाल थींदी। हाणे एक्चुअली छा आहे त हिननि जो ताल्लुक साउंड सां आहे, पहिरें लेटर सां हिननि जो ताल्लुक ई कोन्हे को ए या एन जो इस्तेमाल। ए इस्तेमाल तॾहिं थींदो जॾहिं कॉन्सोनेंट साउंड हुजे, कॉन्सोनेंट साउंड, ऐं एन इस्तेमाल तॾहिं थींदो जॾहिं वॉवेल साउंड हुजे। अच्छा, वॉवेल साउंड आहिनि कहिड़ा ऐं कॉन्सोनेंट साउंड आहिनि कहिड़ा। अहिड़ा जेके कॉन्सोनेंट लेटर सां ठहनि, कॉन्सोनेंट लेटर सां साउंड ठहनि, उन्हनि खे वॉवेल साउंड टोटल 10 आहिनि। कहिड़ा आहिनि हिते लिखी था ॾियूंसि, अलफ़ ज़बर अ, अलफ़ मद बा, अलफ़ ज़ेर ए, अलफ़ ये ज़ेर ई, अलफ़ पेश अ, अलफ़ वा पेश उ, अलफ़ ये ए, अलफ़ ये ज़बर ए, अलफ़ वा ओ, अलफ़ वा ज़बर ओ। ही जेके साउंड आहिनि, ही जेके तव्हां ॾिसो था, इहे टोटल हिननि खे वॉवेल साउंड चइबो आहे। सिंधीअ में इहे वॉवेल साउंड्स आहिनि, साॻे नमूने सां इंग्लिश में इहे टोटल वॉवेल साउंड आहिनि। हाणे जंहिं बि अखर सां वॉवेल साउंड अचे यानी ही साउंड अचनि कंहिं बि लफ़्ज़ सां पहिरियां, त पोइ उन सां तव्हां एन जो इस्तेमाल करे सघो था। बाक़ी जंहिं सां बि इहो नथो अचे उन सां ए इस्तेमाल थींदी। मिसाल जी ॻाल्हि, केतिरा वेड़ा लफ़्ज़ हूंदा जीअं सवेर तव्हांखे ॿुधायो। हाणे असां वटि लफ़्ज़ आहे ऑनेस्ट, ऑनेस्ट लफ़्ज़ आहे, उन सां गॾु शुरू में एच आहे यानी वॉवेल साउंड आहे। साउंड में ॾिसंदासीं त अलफ़ जो साउंड आहे, अलफ़ मद आ जो, ऑनेस्ट अलफ़ मद आ जो साउंड आहे, त हिन सां गॾु एन जो इस्तेमाल थींदो। पर जेकॾहिं असां हुन पहिरें उसूल खे फॉलो कयूं त हिन सां ए इस्तेमाल थिया, जॾहिं त पोइ ग़लति थिया। ऐं वरी साॻे नमूने सां ही आहे कॉन्सोनेंट जिन सां एन इस्तेमाल थियो आहे। ऐं वरी वॉवेल जीअं मूं तव्हांखे सवेर ॿुधायो त वॉवेल अहिड़ा आहिनि जंहिं सां वरी तव्हां ए इस्तेमाल कंदो, जॾहिं में वॉवेल मौजूद आहे, पर हिन जो जेको आवाज़ आहे उहो आहे 1 रुपी नोट, वाह जो आवाज़ आहे। तंहिंजे करे हिन जो ताल्लुक जेको आहे उहो लेटर सां आहे। इट इज नॉट बिलोंग टू द लेटर्स बट इट इज एक्चुअली बिलोंग्स विद द साउंड। साउंड तव्हांखे ॾिसणो आहे त कहिड़ो आहे, जंहिं बि लफ़्ज़ जे साम्हूं ही साउंड हुजनि, पोइ उन्हनि लफ़्ज़नि सां गॾु असां हिननि खे इस्तेमाल करे सघूं था। हाणे जॾहिं तव्हां ए ऐं एन जो इस्तेमाल कयो, यूज़ेज जॾहिं हिन जो तव्हां शुरू कयो, कंहिं जॻह ते यूज़ेज हिन जो कयो, त तव्हांखे नज़र में रखणो आहे साउंड। साउंड कहिड़ो आहे, वॉवेल साउंड। वावेल साउंड कहिड़ा आहिनि, अलफ़ ज़बर अलफ़ मद अलफ़ ज़ेर अलफ़ ये ज़ेर अलफ़ पेशो अलफ़ आ पेशो अलफ़ ये ज़बर है अलफ़ वाओ अलफ़ आ ज़बर हो, ही जेके आहिनि से वॉवेल साउंड आहिनि। हाणे जेकर तव्हांखे वॉवेल साउंड ज़हन में हूंदा त तव्हां किथे भुलिजंदव कोन त ए इस्तेमाल कजे या एन इस्तेमाल कजे। पर इन्हनि में अञा हिकिड़ी शइ आहे जेका तव्हांखे, हिकिड़ियूं ॿ शयूं आहिनि जेके तव्हांखे ज़हन में रखणियूं आहिनि। कहिड़ियूं?
पहिरीं ॻाल्हि एस जे कंहिं बि अखर सां, एस जे कंहिं बि अखर सां को बि अखर हुजे जेको एस सां लफ़्ज़ हुजे जेको एस सां शुरू थिए उन सां एन इस्तेमालु कान थींदी। नो छो त एस वारनि लफ़्ज़नि जो साउंड अलफ़ सां कोन निकिरंदो आहे। आम तौर ते सोचियो वेंदो आहे फर्ज़ कयो स्कूल आहे, स्टार आहे, ठीकु आहे, मिसाल स्टेडियम आहे। हाँ आम तौर ते सोचियो वेंदो आहे त हिन जो जेको उचार आहे उहो अलफ़ सां शुरू थो थिए यानी स्कूल, ऐं हिन जो स्टार अलफ़ सां शुरू थो थिए, ऐं हिन जो स्टेडियम अलफ़ सां शुरू थो थिए, ठीकु आहे। पर इहे जेके आहिनि टोटल जेके आहिनि से ग़लति आहिनि। हिननि जो उचार जेको आहे उहो सीन जो आवाज़ थो कढे, सीन में जेका स कढबी आहे उहो विचां हितां आवाज़ कढबो आहे, जे हिन में टंग ज़बान ऐं ॾंदनि जे विचां उहो आवाज़ कढबो आहे। मिसाल स्टेडियम, स्टार, स्कूल। हाणे इहे जेके बि आवाज़ आहिनि इन्हनि सां कंहिं में बि अलफ़ जो आवाज़ या उचार नथो अचे। या स्कूल, स्टार ऐं हीअ आहे स्टेडियम। त ज़हन में हुजणु खपे त कंहिं बि एस वारे लफ़्ज़ सां कॾहिं बि एन जो इस्तेमालु न थींदो, मतिलबु भुलिजी तव्हां सोचो त हिन सां जेको आहे वावेल साउंड मौजूदु आहे, हिन सां गॾु वावेल साउंड कोन्हे कोई। ॿी अहम शइ जेका तव्हांखे ज़हन में रखणी आहे उहा जॾहिं शॉर्ट फॉर्म्स हुजनि सर, शॉर्ट फॉर्म्स या जंहिंखे पाण एब्रीवेशन चवंदा आहियूं, जेकॾहिं उहे हुजनि त पोइ असांखे छा ज़हन में रखणो आहे। एब्रीवेशन्स जे लाइ अलॻि रूल आहे हिन खां, छो त एब्रीवेशन में खोड़ अहिड़ा लफ़्ज़ आहिनि जेके अखर त कॉन्सोनेंट हूंदा आहिनि पर उनजो साउंड वॉवेल निकिरींदो आहे, वॉवेल साउंड ही निकिरी वेंदी आहे। मिसाल जेकॾहिं एब्रीवेशन आहे ए सां, जीअं एटीएम कार्ड, जेकॾहिं एब्रीवेशन आहे मिसाल बी सां, हिन पासे लिखल था वञूं बी सां, मिसाल BBC चैनल। जेकॾहिं एब्रीवेशन आहे सी सां, मिसाल सी सां CSS। जेकॾहिं एब्रीवेशन आहे डी सां, मिसाल DVD। जेकॾहिं एब्रीवेशन आहे ई सां, मिसाल ENT। जेकॾहिं एब्रीवेशन आहे एफ सां, मिसाल FM चैनल। मिसाल जी सां आहे GTM। एच सां आहे HM पोस्ट। आई सां आहे IBA सेंटर फर्ज़ कयो आहे। जे सां आहे JST। के सां आहे KM। एल सां आहे LLB डिग्री। एम सां आहे MPA। एन सां आहे NST या कहिड़ो बि आहे। हाणे हिननि में तव्हां खोड़ ॾिसंदव त जेके आहिनि कॉन्सोनेंट लेटर सां आहिनि जेके एब्रीवेशन आहिनि, पर हिननि जा उचार कीअं था बीहनि। मिसाल ए पहिरियां हिन में थो अचे ATM, हिन में थो थिए ENT, अरबी ज़रिए ई जो, हिन में थो थिए F माना अलफ़ ये ए थी वियो, ठीकु आहे, F हिन में थो थिए H त ही अलफ़ ये थी वियो, हिन में I थो अचे, हिन में L थो अचे, हिन में M थो अचे, हिन में N थो अचे। त ही जेके आहिनि इहे टोटल वावेल साउंड प्रोड्यूस था कनि। वावेल साउंड जॾहिं प्रोड्यूस थींदो शुरूअ में कहिड़े बि एब्रीवेशन में जंहिंमें वावेल साउंड प्रोड्यूस थींदो त उन में एन जो इस्तेमालु थींदो। पर जेकॾहिं कॉन्सोनेंट साउंड प्रोड्यूस थियनि, हिन में मिसाल BBC सभिनी में कॉन्सोनेंट साउंड प्रोड्यूस था थियनि त पोइ हिननि सां गॾु ए इस्तेमालु थींदो। त एब्रीवेशन जो जेकॾहिं लफ़्ज़ तव्हांजे साम्हूं अचे त उन में बि तव्हांखे इहा शइ ज़हन में रखणी आहे त कहिड़ो लफ़्ज़ आहे जेको हिननि मां को साउंड प्रोड्यूस थो करे। इन जो मतिलबु इहो थियो त जॾहिं तव्हां ए ऐं एन जो इस्तेमालु कयो कंहिं बि लफ़्ज़ सां त उन में हिननि साउंड्स खे मद्देनज़र रखणो आहे। पर यादि रहे त एस सां कंहिं बि लफ़्ज़ में जेको एस सां शुरू थिए
उन में एन जो इस्तेमाल कोन थींदो छो त उन सभिनी जा उचार जेके आहिनि उहे सीन सां अलफ़ सां न हूंदा आहिनि। जेकॾहिं का ॻाल्हि सम्झ में न आई हुजे त तव्हां कमेंट में पुछी सघो था ऐं लास्ट में हिकु तव्हांखे एक्सरसाइज़ मिलंदी उहा एक्सरसाइज़ हल करे उन जो तव्हां स्क्रीनशॉट या फोटो कमेंट में